भजनेर मुखांतरेती सेन रामे रामे लेतो हियो। हा। भजनेन सुरुवात करू छु। कर, कर, कर। भिया, हा। भिया, भजन न लार, हा। भजन न आंग, हा। बीचे माईती बोलो केरे छ। बरोबर। हो। हा। ये बोलो मत कोई। भिया। हो। आता तो लोक ज्यादा हुशार दिखरे छ। हा, हा, हुशार, पण तू एकलो हुशार छी। कोनी रे? जग हुशारच छ। अब खेतारी निदान काढेन लगाव तो एकडी ती पात पकडन काढाव कन। कोणी कोणी गड्डा गड्डा कडाले, आज रात, आज हाजरी मज कडायचं। हा, तू परबाती जल्दी आय कोणती नी? जल्दी आय कोणती? हा। करतानी भजन करायचं। आदोरा सेवालाल, आदोरा सेवालाल। आदोरा सेवालाल, आदोरे बाबालाल रे। भिया, हा। आपणेन भजन कनाती कळो? हा। सेवा भायाती। हा। वर कळो। वरच कळो। लारेरो भजन। छे, छे, मालम छे। सेवा भाया भीमा नायकेर छोरा, भीमा नायकेर छोरा ती वर भजन। हा, मालम छे। आपण बोलते आ रे छा। हा। पण आज भजन कतेती खाती नाही छे? कतेती? तीन गडेर तीन छजा पर लिया है। हा। तीन गडेर। तीन छजा पर कतेरन को। चा उगडेरो। चव्हाण। पा उगडेरो। पवार। रा उगडेरो। राठोड। ये तिन्ही छोरा लिया। हा, वाचवले कुणसी कुणसी गडेर नाम के नाखे? हाय को के रे? हा। लार डोकरा डोकरा के मेले छे? काय, काय? चा उगडेरो। चव्हाण। पा उगडेरो। पवार। रा उगडेरो। राठोड। वडत्या। वडत्या छे काय होत? भिया, हा। पछ ये तीन गडेर तीन छजा पर लिया है। हा। तिन्ही रो वाया वेगो। वेगो। पण वाया कराणू काई वाया? कराणू का? वाया कराणू, हा। केरी छोरा रगानी, केरी छोरी रगानी। लाताणिया, लाताणिया, लाताणिया। पहिलो नमोन मारे गोर समाजेना। आज ये घडी ती निकळच भजन। लाताणिया, लाताणिया, लाताणिया। लाताणिया, लाताणिया, लाताणिया। मच्छर कडेर माईती दी छोरा काचू कुतरा मागले ताणी। हा। आंग कतारी भिया। कतारी। आओ। अन चली यारी काशी देसेना। अकोड़ा पली रो काम लागो बाबा। अल्ला धणी, अल्ला धणी, अल्ला धणी, ओ। कोडपल्ली रो साऊ बामण। हा। घरे मुंडा वडद छळो वेरो। हा। वडदेन सुका तो भेटे वेरो। हा। आणि एवढी राधिका मोवन। हा। आणि एवढी तीन कडे तीन छिचा प्रकारचो गजरा लेताणी गावडी चराते। अरे! हा। अरे एक गावडी चली गी वडदेमा। ए साऊ बामण मातो भाट घर ना। अल्ला धणी, अल्ला धणी, अल्ला धणी, ओ। आहो भिया, हा। गावडी वडदेम खायरो, हा। आणि ई बामण जान भडकायरो, हा। छुटे भाटाती मारो, गावडी चोटी माई चोट पडगी। हा। गावडी जागा पर भुळी खागी, जागा पर भुळी खागी। अरे चिंता लागी वो बामणेना। गऊ हत्या वे बतकाना। अल्ला धणी, अल्ला धणी, अल्ला धणी, ओ। आओ, या गौ हत्या घणो मोटो पाप छे रे। हा, हा। एकादी मनक्यान मारना के तो पाप छे। हा। गौ मनक्यान मारना के तो घणो मोटो पाप छे। हा। ये पापेन जान फोडनो गंगोत्रीम जान हंगोळी करन आऊं करन साऊ बामण गंगोत्रीर वाट झेली दो, गंगोत्रीर वाट। अरे। अन साऊ बामणेरी दी वेती छोरी। आणि एक भाई वेतो, एक वेती दुसरी। अल्ला धणी, अल्ला धणी, अल्ला धणी, ओ। आओ, साऊ बामणे घरेम तीन छोरी। हा। एक भेनेर बेटी। हा। आणि ये these कोण? ओर सगी बेटी रे। हा, हा। आणि एक भाई रे। हा। एक कतरा रे परिवार? चार। चार परिवार रे। हा, हा। पण भिया, हा। सारी देशेर माई काई वेगो? हा। ई तो गावडी मारदेन डगरगो कतराई दाड वेगे। हा, हा। 7 वर्ष दाडो वेगो ई गावडी मारदेन डगरगो। डगरगो जे। आणि एवढी, हा। 7 वर्ष दाडेरो दुष्काळ पडगो। हा। ओ देशेर माई पाणी कोनी पडरो, पाणी कोनी। अरे। हा। गामेवाळ विचार किदे, हा। पाणी कोनी पडरो रे। हा। अब काई करणू, पाणी का पडरो कोनी? हा। जे टेमेन, हा। कंसासुर पैदा वेतो जना दुष्काळ पडगो तो। हा, हा। रावणासुर पैदा वेतो जना दुष्काळ पडगो तो। हा। असो कुणसो पापी पैदा वेगो छ? आणि ई केरे पर भार छ कतानी पोती काढन पंचंग देख रे, पंचंग। तो बामण पंचंगे वाळो को। हा। कोडपल्ली रो साऊ बामण छ। हा। ओरे घरेम तीन छोरी जवान 25-25 वर्षेरी छ। हा। ये छोरीन जते ताणी कन्यादान वेनी, वते ताणी ये देशेम पाणी पडेनी, पाणी। पछ गातानी गामेवाळ के। हा। ए बाई, हा। तार घरे माई तीन छोरी छ, माटी छे भिया। हा, हा। बाप तो छे, छे। भाईन के, हा। अन ओर याडीन के। ए बेटा, हा। तमार घरे माई तीन छोरी छ, जते ताणी वाया करो सोनी, हा। वते ताणी पाणी पडेवाळो छेनी, तमार भेनेन ये 2 मिनारे माई कती न कती वाया करणो ये। हा। नहीं तो सात नंदी लंगतानी कती धरम दियाणो, एक धरम दियाणो। अरे। ई वात, हा। घरे नान के लगे, तीनी छोरी घरे माई काम करी, नागरेची खोकरेची पनावती अशावरी ये सांभळगी छोरी रे भिया। हा, हा। आओ। सांभळगी। ये छोरी, आपण भिया गोरमाटीरी 3.5 देवी छ। हा। गोरमाटीरी 3.5 देवी। हा, हा। पण असली सारी देवी कुणसी, हा, अन आद देवी कुणसी। हा। आपण कत कत घोळघाळ कररे छ, आपण मन, हा, घोळघाळ करेर वे नी, पण हा। काय करे? हा, भिया, हा। 3.5 देवी छ। हा। नागरेची, हा, खोकरेची, हा, अन अजेकीन काई केरे छा? हा। कुणस केरे छा? आशावरी छे। हा। आता आशावरी आयेच नी, पानावती छ। हा। अन आशावरी आंग आवच, वोन आद देवी कच। हा। भियो। हा। पछी ये तिन्ही छोरी रा सांभळगी वात। हा। बाई, आपण पर घणो मोटो भार निकळो छ। हा। अन आपणेन क लागो सात निगन धर्म देणो केरे छे बाई, काई करिया। हाई करतानी विचार करी भिया। हा। अरे दाड़ो निकळो बुधवार खाना। ए जावे वाळा किदो विचार ना। अला धणी, अला धणी, अला धणी, ओ। ये तिन्ही छोरीन कदी धर्म दिया मा करतानी क्या? हा। भाई उनर तिन्ही भेनेर पूजा कररो, हा। आरती कररो, हा। अन तिन्ही छोरीन भार काढा करतानी येन से गामे आळ गोळा हेगे भिया। हा, हा। जना छोरी केला। काय कर? भिया, हा। अब छोरीन असा चिंत पडी। हा। ए भगवान, हा। हमेन कसेन बनायो तू? हा। हमेन जन्म कसेन दिनो? दिनो। आंग तो पतीच घर मालम छे। हा। अन याडी बापेती घर छडारे छे रे। हा। करतानी छोरीन क्रोध आवगो भिया। हा, हा। जातानी बटबटान याडीरो गळो पकड लिदी, याडीरो गळो। अरे। ए या, हा। कटाळो माता बेटी ती, हा। बेटी रोवा रे। याडी गळो पकडा ना। कोकलेस याडी। ये नगरी दिमाना। तारी खणी चाले कोतड़ी गोजा जाती। भिया। हा। वंदार छोरी रोयला। काय कर? पहिला ढावलो पाडीच गो। हा, हा। पहिला ढावलो पाडी। गोरमाटी समाजेम रोवणो पहिला कडी। हा, हा। आज बी रोवच। अबे बी रोवच, हा। याडी, हा। याडी ये। हा। तारे खणचारी कोतळीमा। घालल गोखले याडी। तारे पिळसे भुरियारे रमणाम। हा, घालल गोखली तो घडी एक गोखागी तो तप जायू कर। तप जायू। हा। पण ये नंगरी वाळ मन भार काढरेस, नंगरी वाळ भार। काढे। तोई भाई अतारी छोरीन भार काढरे। हा। छोरी वासान पकडरी। हा। छोरी थमेन पकडरी। हा, हा। छोरी गाळान पकडरी। तोई छोडरे कोनी। छोडरे कोनी रे। हा, हा। बेटीन धकलन भार काढरे, धकलन भार। अरे। ई ढावलो आओ कना रे छोरी भार। ई मळेरो आओ कना रे छोरी भार। काई भरण भार काढे भेन। हर देव तुझो भाई लगा लागो जाना। ई टीको आहो कना। बोला, बोला। भार काढ नाके। हाव। छोरीन के, हा। ए बेटा, हाव। आजेर दाडो तारो लास्ट छ। हाव, हाव। तू काई कर, हा। ये बेटे जैसे जनता रो मुंडो देखल। हाव, हाव। होटो आय छी ना आय छी को। काई भरोसो छे? काई भरोसो छे? हा। पियो। हा। बळद लाये घरे सामान। पकड उबर काढे होरी छोरीन। अन छोरी रोवा धावलो करन। ए हवेली, होटो पर आयो हरी भरी रेस कन। असो आशीर्वाद मळो कना। आओ कना। आओ। छोरी काई कन रोई भिया? काई कन? मारे बापेरी हवेली है या। या होटो भरन आई तो। ई हवेली सुकारी छ। हनु केदारी मन ई नगरी सुकारी छ। हा। येर माई दुष्काळ पडरो छ कन मन भार काढ रे छ। हा। अगर म होटो परन जर आयो, जना तोई हरी भरी रेस। आज भी ढावलेम कचो याडी कोनी काय? कच, कच। मारे नायक बापुरी हवेली है या। हा। होटो भर आई तो हरी भरी रेस हवेली कच। हवेली। हा। भिया, हा। हई करतानी छोरीन भार काढ नाके, हा। तिनी छोरीन लेतानी, अन भाई जो र भाई। हा। वरो नाम काई र? वरो नाम र काई? वरो नाम र भिया। हा। वरो नाम र हिया। हिया। हा, हिया र। पछ एवढी भाई भेनेरो क्रोध फर। हा। ए हिया। भिया न हकार। भिया, हा। वो भाई रो नाम हिया र केतानी वो भेने हिया केगी। हा, अबेरी बाई भी हियाच के। अबेरी बाई भी याडी है, ए हिया। बापू रे, ए हिया। हिया। तमारो हिया भाई छे। कोनी, कोनी, छ, प्रेमेरो भाई नी वो। हा, ओके। हा। देखो रे, देखा देखीन चुला फुकी घणे चाल रे। बरोबर छ। जेरे वासु हात जोडू। तेलुगु हियार नाम ले रे चा। भिया। हियान भूल जाते नी। पछ तिनी छोरीन भार काढ नाके। हा। आंग आंग छोरा चा, लार तीन छोरी चा। आणि आंग आंग छोरा चा, लार तीन छोरी चा। हिया तारो वाट भलन। रात देख पारेरी जमीन। वजी आंग आंग माटी छ, लार लार बाई छ। ओ, या तिनी छोरीन लेन जारो, हा। तिनी छोरीन लेन जारो। हा। वाटे पर राधा मोहन, हा। गावडी चराते, हा। सिंधु नदी रे पाळे पर, हा। वत मलाण मांडवे रे, वत मलाण। मांडे। राधिका बोला मोहन छोराना। ए बाबा, तेर मन क्या करे जवा बोल। वन बला नला रे मारे का। कतेर छो बेटा? हा। कत जा रे छो? हा। रातेर टेम कत जा रे छो? हा। जना हिया कच। काई कर? मारी येती भेने छ। हा। एक तो, हा। मार बापेर भेनेर बेटी छ। अरे वा, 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 वा। पण ये तिनीन के लागो सात नंदी लगन, हा। धर्म दियानो कन केरे छ। हा। तो कसेन धर्म देणो केरे छ? हा। ये देशेम दुष्काळ पडरो छ। हा। ये तिनी छोरीन धर्म दिया केरे छ रे। हा। जेर वासु ये तिनी छोरीन धर्म देन जारो छु। जना राधिका कच। काई कन? ए बेटा। हाव। ये तिनी छोरी जो छ। हाव। एक तो भेनेर बेटी छ केरो छ। बरोबर। अन दी तो तार सगी भेने छ केरो छ। हा। ठीक छ? हा। पण मै भी जो छोरा ला मेली छु। हा, हा। चित्तौड़गड़ेरो। चव्हाण। अन पावगड़ेरो। पवार। अन रावगड़ेरो। राठोड। भिया। हा। चित्तौड़गड़ेरो चव्हाण जो छ। हा। अन पावगड़ेरो पवार छ। ये एकच मायेर बेटा छ। हा। अन रावगड़ेरो जो छ। हा। बाप छे युनी रो। हा, हा। वोई भी एक अजेक मायरो छ। हा। अजेक मायरो जो छोरा छ। हा, हा। जेन जकोण काई जे तार भेनेर बेटी लेलू छु। हा। ये क्षत्रिय वंशेर छ। हा। आणि ये ब्राह्मणेरी छोरी छ। हा। ये तिन्ही रो आत वाया लगाडलू छु। हा। आणि राजी रस्तो म एवढी सात नंदी लंगाती जाऊं छु, तमार सामू लावणी, हा। ये तिन्ही छोरी मार सोबत करू छु, मार सोबत। अब जमी तो जमी, मम्मा समी। हा, ठीक वेगो। यही ठीक वेगो, कुई वेगो करतानी केन भिया। हा। यही छोरा तयार वेगो, यही छोरा बाया। हा। यो। हा। जरा एवढी राठोडेन सजा रेच। काई कर? हा। तारे खोळेन ओढन वेटाडू तो। तारे खोळेन ओढन वेटाडू तो। तारे खोळेन ओढल रे बेटा। हा। पण वाया करायर छ। हा। पण वो जंगले माई बामण छे। हा, हा। बणियार छे। छे। कुणसी हाट बाजार छे। काई छे। अब वाया कुकरू। काई करे वाळ? आओ। हा। भिया। हा। काई किदी? हा। इनूर लार लदणी लादन रेते ते। हा, हा। बाटी करेरी। काकोटी रे उनु पण। महाराज, पेनारी काकोटी रेती ती नी। हा, हा। लाकडेरी काकोटी। लकडीरी। पछ हंगोळी क्या पर कराई? हा। बाटी करे रे काकोटी पर हंगोळी कराई। बाटी करे रे काकोटी पर हंगोळी कराई। बाटी करे रे काकोटी पर हंगोळी कराई। ए चप्पल छेनी कन कोडवा भंगाई रे। ए लिंबू मळे कोनी जना मेंढाळ लाई रे। मरचा कुटेर मुसळ गाडन फेरा फेराई रे। तारो वाया लगाई रे। भिया, आपणो रीति रिवाज कुछ, हा। आपण रीति रिवाज कुछ। हा। सवार छोरीर वाया व्यो, हा। कतराई लाडेर बेटी रकानी, हा, हा। कतराई लाडेर बेटी रकानी। रकानी। बाप कतराई सावकार रकानी, हा। गरीब प्रेमेरो रकानी। हा, हा। पण छोरीन जर तांगडी लेगे तो याडीन बाप जाय दे। जायनी, जायनी। जावच काई तम? आज रोते घर पे जावत रे, जायनी। हा। हा। कसेन जायनी? हा। लार काशीन जामेलो तो बामण। हा। याडी घरे। हा। भाई जातानी वाया करी आयो तो, हा। वोच प्रताती आजे ताणी जायनी, आजे ताणी। जायनी। यो। हा। मरचा कुटेर मुसळ काढन फेरा फराई। हा। पण भिया, हा। फेरार माई विघ्न वेगो। हा, हा। पण एक छोरी जो नागरेची वेती, हा। वो छोरी ना वडदेर खेतेम याडी निंदाण काढ री ती। हा। जना छोरी चळचळ सालेम रो री ती, नानकी वेती जना। हा, हा। जना ओर याडी काई की? काई? ए बेटा, हा। तोन खायेरो लाणदू। हा। तोन पियेरो लाणदू। लाणदू। अतरार माई भिया। हा। अतरार माई। हा। वत वो छोरीन समजावाळो कोई छे? छे, छे। भिया। हा। जना वत एक चलकोडी। हा। चलकोडा। हा। वत आतानी वो छोरी कन रमे लगो। हा। छोरी कन रमे लगो जना याडी काई की? काई की? ए बेटा, हा। मार छोरीन रमाड। हा। ये छोरी ती तारो वाया लगाडू, ये छोरी ती तारो वाया। लगाडे। ए सताणो चिले चालो गाडा मागे सताणो। ए सताणो चिले चालो गाडा मागे सताणो। हा। कोणती चालू? चालू। Hello, hello. हा। काय गोरे? हा। हॅलो भिया। हा। छोरी छोरा। हा। भार काढाचा। हा, हा। अबेर पडता। हा। आपण छोरा, म वेतडू वचना। हा, तू वेतडू वचना। अब तो गोरमाटीरो वाया भूल गे छ रे। हा, भूल गे, कोर कोरेरो कर रे। बरे कोर कोरेर कर रे। जो पेरेरो। हा। तू वन हात लगाडरो छ, दिगडारो री। म हात लगाडू। हा। हॅलो। हा। भिया। हा। म वाया करू कन मार बाजू नलवेरी। हा। म वाया करू कन जारो। हा। मार आंग दी छोरीन छोरा बेटे वे। हा, हा, बेटे वे रे। हिरो कोणाती वाया तयार कर राखे क्यों तू? अब काई इनुरो वाया करणो? हा। काई मारो वाया करणो? तम भारत उभे रो, माई बेटे वे रे। तमार सावंगी बसारच काई महाराज? बसारच नी। छोरी छोरा नाणक्या, नाणक्या। हा, हा। ओ! बसारच। अरे साताणो जोडी, ती छोरी छोरा तो जागे। ए साताणो जोडी, ती छोरी छोरा तो जागे। या, इनुर तो वाया वेगो। हा। वो रेत बाते। हा। नेक्स्ट टाइम केते जाय, हा, हा। टाइम छे नी। सवार दोपेरान के उकरे। दोपेर कोनी रे भिया। हा। अबच कूचू। अक्का। भिया, हा। वाया वेगो। वेगो। फेरा फरली रे। हा। तीनी छोरान, हा, भूत लागो। हा। काशी लाग रे। मग, हा, बेटो बेटो तिकडं चुक आहे। Sorry, sorry, ठीक, ठीक। हा। तीनी वेतडू। हा। सपासप। छे जागे तर पड गे बुळी काढ। डकर जमे गे। छोरी दीटी। हा। या। हा। नागूबाई। हा। मार वेतडू। हा। मारो हिशोब पण तारो हिशोब। अब डकर गे। हा। एवढी देखतो। हा। याडी बापेरो घर छूटो। वा, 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 वा। सात पेरा फरताणी। आरती आपणो किस्मत फूटो। आपणो किस्मत फूटो। हा। भगवान मन बाई बनाओ चाहे याडी। भगवान मन बाई बनाओ चाहे। वाया करले न पति मारा घोटले। भगवान बाई बनाओ। भिया, हा। आपणो जीवडा काई कामेरो छे? हा, हा। पण तिनी छोरीन चिंता लागी। हा। एवढी धणीच मरगो, काई करेवाळी छा। हा। जीवे परेरे कपडान भारी। नंदी जाऊ दिया मरे सारू तोडी। ई जीवन मळेनी घडी घडी। भगवान बाई बढायो। या टीसी डिग्री आयच। हा, हा। जीवे परेरो कपडा फाडी। हा। एक एक फेक दिनी। हा, हा। नंदी मरसा माकन धासकी। हा। राधिका केला। हा। ए मोवा। काई करा? एवढी तिन्ही वेतडू भुळी खाके। आणि छोरी कत आणि ये छोरी कतकी? हा। पहिला छोरीन पकडा। हा। इनुन लारती देखिया। हा। पछ लारती भिया। हा। राधिका तीन छोरी धुंडन काढी। तीन छोरी राधी दिले पंगरी। अहो, वेताडू रे नजर बताई रे। भगवान बाई बनाओ रे। ओ, तीन दी छोरी, दी दी बंगडी काढी। हा। पेना हातेम थाळी कोनी वेती। हा, हा। चिप्पा, चिप्पा, चिप्पा। चिप्पार माई। हा। ये काई गामे गामेती मांग मेले ते धान्य। हा। राळो, ज्यार, बाजरी, तुरी, हा। असे पाच नमुनारो धान्य घालतानी। हा। वो तिन्ही वेतडूर नजर काढी, तिन्ही वेतडूर नजर काढी। हा। भिया, हा। तिन्ही वेतडू नजर काढी। नजर काढी। जना। पछे आंकी खोलन दिटे। हा। पछे तिन्ही छोरी। हा। कपडा जोडी। हा। तम तो जेपरेर कपडा फाडी दीचो। हा। कन सारी रात कपडा गाटी भिया। हा, कपडा गाटे गाटेरे माई। हा। जीवेर माई कपडा कम पडगो। हा। वो कपडा थिकळी थिकळी करन फेटिया बणाई। हा। थिकळी थिकळी जोडन बाळिया बणाई। हा। मुंडागेती इज्जतेन बोर लीदी। हा। कपडा कम वेगो करतानी लार पुटो वगाडो रेगो, पुटो वगाडो। अतेती मारो भजन समाप्त करू छु। हा, परवा छे। घणो टाइम हेगो छ। हा। अब आंगेर आपण जो चव्हाण साहेब आमेलो छ, हा। रामू चव्हाण आमेलो छ। हा, हा। अब ओरे तर्फेती काई काई विषय निकळच समाजेर बारे माई।